जोहार दोस्तों, मेगा सिविल सर्विसेज मटवारी हजारीबाग। मैं डीसी सर आप सबों को खोरठा पढ़ाने जा रहा हूँ। जैसे कि दोस्तों हम पहले भी दो क्लास ले चुकल हिए, जेकर में पहला क्लास ले लिए, पहला क्लास मांझो हलै और दोसर है धर्म कर्म। तेसरका क्लास आज हम लिए जा रही जेकर नाम है सोध माटिक टाँव। सोध माटिक टाँव कहानी के नाम है। एकर मतलब हो वो है सोध मिट्टी का आकर्षण, यानी कि सुगंध मिट्टी का आकर्षण। एकर दोसर बारे में अगर जानबे हम तो होते मातृभूमि के प्रति लगाव। जैसे कि एकर मतलब से पता चल जाए हमरा कि मातृभूमि के प्रति लगाव, यानी कि कोई भी व्यक्ति के अपन माय माटी के प्रति की रकम लगाव होवे। तो दोस्तों एकर बारे में हमनी जाने से पहले ओकर लेखक के परिचय हम जान लीजिए। जैसे रचनाकार थी भोगनाथ ओहदार, जेकर नाम है BN Ohdar. BN Ohdar इनकर जन्म चेटर गांव जे रामगढ़ जिला में पड़ो है सितंबर 1952 में भेल है। ई लिखले थी कृति मतलब रचना खोरठा निबंध लिखले थी जे 1990 में प्रकाशित भेल है। मुख्य पात्र है ई कहानी के रवि। ई विधा के कहानी है ना, जकरा हिंदी में अगर हम बात करिए तो कहानी कहल जाए। एकरा स्क्रीनशॉट ले लो। हो गया स्क्रीनशॉट। एकर बाद अब हमीन ई कहानी के प्रति कि कहानी हमीन के की संदेश दऊ है, ई कहानी हमीन के पढ़ेल कहिल दिले है और ई कहानी के मुख्य उद्देश्य की है, एकरा हमीन जानते हैं। ठीक है, तो चलो आगे देखे हिए। जैसे कि दोस्तों है ना, हम पहले बता दिए कि कहानी के मुख्य पात्र जो है से रवि नामक एक युवक है। कौन नामक है? रवि। रवि नामक एक युवक। ये युवक जो है से एग्रीकल्चर में की कर ले रो है BA है ना, एग्रीकल्चर के पढ़ाई कर ले रो है। कौन चीज पढ़ाई कर ले रो है? एग्रीकल्चर के पढ़ाई कर ले रो है। तो हम सब जानो ये जैसे कि एग्रीकल्चर जो है वो है यानी कि कृषि से संबंधित ही पढ़ाई कर ले, तो कृषि से संबंधित जो पढ़ाई हो वो है खुद टाउन में ओकर काम ना रहे। ओकर काम कहाँ रो है? गाँव घर में, खेत बाड़ी में ओकर काम हो है ने। तो अब देखबे कि एक गाँव हले, एक गाँव हले दोस्तवन, और उ गाँव में एक बूढ़ा और एक बूढ़ी होले। के होले? एक बूढ़ा एक बूढ़ी। वो बूढ़ा और बूढ़ी के तीन गो बेटाल थी। कै गो बेटाल थी? तीन गो बेटाल थी। तीन बेटा, तीन बेटा है ने। तो तीन गो बेटाल थी। जैसे कि हमिन के माय बाप अभी जे उद्देश्य से पढ़ा रहे कि बेटा के पढ़ेबै नौकरी करते तो हमिन के जीवन जीना की हो जते, आसान हो जते और बेटा सब हमिन के कहियो सुख करे थी। वह उद्देश्य से बेटा सबके पढ़बे लगले। काहे पढ़बल जाए वह बेटा के जे तनी तेज रहो, और जे गोबर गणेश रहो ओकरा तो माय बाप पहले कोती अगर से कुछ होते ना एकरा छोड़ देते से ठीक करते। तो ये बेटा जे हलथी एकर तीनों से खूबे तेज हलथी। मतलब एक अगर 80% आनो है तो अगर से बेसी दोसर का आनो है तब जे छोटका रहो वो ओकर से कमजोर ना हले। यानी कि तीनों एकदम रड़ सड़ हलथी। पढ़ाई लिखाई के मामला जे हलै से तीनों बेटा खूब तेज हलथी, एक दोसर से बेसिए तेज रोलथी। तो बड़का बेटा ई भए गेलै बड़का बेटा जे 1 नंबर वाला हलै, ई भए गेलै महिला बेटा जे 2 नंबर के हलै, और 3 नंबर वाला बेटा रोए छोट रोए है ने। तो बड़का बेटा जे हलै से डॉक्टर बनलै, डॉक्टर के पढ़ाई करलै। ई बेटा जे हलै से ई की करो है? एग्रीकल्चर। ई के करो है? एग्रीकल्चर। और छोटका बेटा जे रो है से श्रम एवं समाज कल्याण विभाग। कौन विभाग? समाज कल्याण विभाग से MA करल बाद नौकरी। करल बाद की मिलो एकरा? नौकरी। पाया लिखी है ना। यानी कि बड़का बेटा जे हलै से डॉक्टरी के पढ़ाई करे लगले। 3 गो बेटा थी, बड़ी उद्देश्य से पढ़े के बाल बच्चा के कि पढ़ेबै तऽ एक दिन हमर बेटा सब की करत? हमर सेवा करत। पुतो सब एतै, ओहो सेवा करत। और सबके माय बाप ही बतिया सोचू है, थोड़ी जानू है कि बेटा आगे जाके बदल जीते से। लेकिन हियाँ बेटा एकदम एक से एक हल्दी पढ़े में बुझनगर पूरा पूब में सूप शुरू में पूरा पढ़ल थी शुरू में, लेकिन बाद में की हुआ है कि मार्केट एकदम गड़बड़ा दो थी सब पूरा से। मार्केट इतरू गड़बड़ा है कि बड़का बेटवा जी है से डॉक्टरी के पढ़ाई कर ले। अब डॉक्टरी जब पढ़ाई कर ले तो कोई लड़का बड़ी दूर दूर में पढ़ो थी, यो लड़का पढ़ल पूरा, तो पढ़ला के बाद कहाँ घूर के अलै? अपन गाँव घूर के अलै। और जब गाँव घूर के आवो है ताकर मैया बापा पूछो थी एकरा कि आय बेटा, अब तोर पढ़ैया तो कंप्लीट भए गेलौ। बोल हाँ, कंप्लीट तो भए गेलै। तो कंप्लीट भए गेलै है बेटा, तब तो अब गाँवे में रहबी, गाँवे में रह और गाँव में ही की करतो है, एक छोट मोट हॉस्पिटल खोल ले और गाँव के आदमी के इलाज पानी कर। तो ये बड़का बेटवा जी डॉक्टरिया पढ़ ले है ने, तो डॉक्टर बन गेलै, तब अपने आप के बुझो है कि हम डॉक्टर हकिए। और डॉक्टर बुझे के साथ साथ मैया के की कु है क्या कि तोर दिमाग में खराब है गेलौ की, तोर खोपड़ी काम नहीं कर लो, ई काम में तो हमरा कोही कि तो हियाँ हॉस्पिटल खोल और हियाँ इलाज करी सबके। तो हियाँ जे हम माई इलाज करबै आदमी के, हियाँ के देवे पारतै हमर फीस? और हमर फीस छोड़, यहाँ जे दमिया के हम इलाज कर देबै और जे दवैया लिखबै से दवैया लो पारथी दमियन। हियाँ सब लंगटा बुचा आदमी रोथी, मतलब लिहंगा आदमी। लिहंगा आदमी कहे के मतलब है कि जकर जुगुर पैसा कौड़ी ना है, एकदम गरीब है ना। तकर मैया को है बुढ़िया, बुढ़िया को है कि आए बेटा, तोर जे दवाई के पैसा ना दिवो पारतै और तोर लिखल जे दवाई ना लेवो पारतै और जे तोर फीस ना देवे पारतै से तो मर जीते। तब छौड़ा इतना बदमाश हलै कि कोई मरते तो मरे दीहिन की, मरते तो हमरा की फर्क पड़तै, मरे वाला के कोई रोके पारली हन की। एकर मैया पप्पा एकदम हुमे चुपचाप हो जाती बाबू। आर की को थी कि हमर बेटा कौन पढ़ाई पढ़ ललकै रे बाप, है ने। यह तरु एक दो बात आर होवो है और बातें चिते में वो छौड़ा को है कि गांव में अपन जीवन हम सड़ाए दो, यह दिन खातिर अपना पढ़लू हम दिन रात एक करके। और ई छौड़ा जे बोलू है और ई चल जाए कहाँ? शहर। कहाँ चल जाए? शहर। अब गले शहर से कहियो घूर के फिर नहीं ले। यानी कि जे ई शहर गले से फिर घूर के नहीं आओ, है ने। अब छोटका बेटा यानी कि 2 नंबर वाला बेटा जे एकर से छोट ले, छोट से सबसे बेसी ये ले, तो एकर से जे छोट ला यानी कि 2 नंबर वाला बेटा जकरा खोटा में बैलल जाए मंझला, चाहे मंझला, है ने, ई है ना मंझला। तो मंझला बेटा एकर देखा सीखी, तो बड़का बेटवा जे करते वो एकरे देखा सीखी करते बाबू, ओकर बाद वाला और ओकर बाद वाला ई दुइयो के देखा सीखी करते। अब ई गेल ओने शहर, शहरे में जाके बैस गेल, ओने बियाह शादी करल, ओने रहे लागल। अभी जे 2 नंबर वाला बेटा है सी अत्यंत बदमाश, इहो की कर ले एग्रीकल्चर विभाग में नौकरी करू ले, नौकरी कर ले, इहो शहर में रहे लागल, इहो शादी बियाह करल हुमे बैस गेल, एकरो घर से लेन देन नहीं कुछो। और छोटका करके ओरे हमें पागल हिये ने, दुइयो भैवन मौज लतार हम घरे रहब। अच्छा रुक आवे दी समैया, योहो समाज श्रम एवं समाज कल्याण विभाग से एम ए कर वह विभाग में एकरा नौकरी मिल गए, योहो गेल से गेले रहा। अब तीनों बेटा जे एकर सब चल गेल कहाँ? शहर। तीनों बेटा कहाँ चल गेल? शहर। अब शहर गेलथी तीनों और तीनों अपन वहाँ घर द्वार बना के बियाह शादी करके मौज मस्ती में एकदम मस्त रहे लगल थी। कहे ककरो रुपया कमी है, दुख तो नौकरिया करो थी डॉक्टरे लगे, एकर जुगुर गेलन जे कतो सेटा दिए होतो वो उपाय न करो, एकर जुगुर गेले ई समये न देतो तोरा बोले, ई जितने बोलतो उतने तोरा सुनना। अब की भेल, ई सब तीनों जाके कहाँ रहे लगल थी? शहर। यहाँ तक कोई दिक्कत, कोई तकलीफ, कोई समस्या? चलिए यहाँ तक आप स्क्रीनशॉट ले लीजिए, ले लिए। चलिए अब हम आगे बढ़ोइए। एकर बाद की हो है कि डॉक्टरवा और एग्रीकल्चर विभाग वाला, यानी कि बड़का महिला और छोटका जे गलती बाबू शहर से शहरवे में रहो लागल थी। सब कहाँ रहे लागल थी? शहरवे में रहो लागल थी। अब शहर में जे रो है तकरा गांव में मन लागते एको घटी। अब कोई ये न करती गाँव, कोई गाँव ये न करती। अब जब गाँव ना आवे तो माए बाप तो बूढ़ा बूढ़ी हलती, अपन जे टूटल फूटल घर ले ओकरे में रहोल थी बेचारा और बेचारी दुइयो, है ने? और संगे संगे की करल थी उस अपन खेती बाड़ी करल थी, एका घटी मर मजदूरी करके अपन पेट पालल थी और गाँव में रहोल थी। अब कहानी में थोड़ा सा की हो है, चेंजिंग हो है। बड़का जे हले डॉक्टरवा, बड़का जे हले कोची डॉक्टर, बड़ा बेटा कोची लेकर डॉक्टर हले। तो डॉक्टर जो था ने, डॉक्टरवा के एक बेटा भले, एकरे बेटा के नाम हले रबिया, है ने? एकरे बेटा की नाम हले रवि। और रवि से अपन पप्पा पार लू है, ई की कर ले है एग्रीकल्चर, एग्रीकल्चर। अब ई की हो है कि ई चंगवा जे है रबिया एग्रीकल्चर पास भे गेलै। एग्रीकल्चर जब पास भे जा है तो एकरा एक दिन जाके मन करो गांव, है ने? तो ई चंगवा कहाँ चल जाए एक दिन गांव, कहाँ चल गए? गांव चल गए। और गाँव में के रो एकर दादा और दादी, है ने? दादी एकरा कहल जाता है, एकर में कहल गेलै आयु, है ने? एकरा बोलल जाए आजा, आजा, है ने? दुइयो बूढ़ा बूढ़ी रहोल थी, कोनो तोरे अपन पेट उठ चला रहल थी, कोनो तोरे जीवन काट रहल थी। अब भवो की है कि छोड़ा एक दिन कर मन कर के जीवे हम कहाँ गाँव, जहाँ के रो एकर मम्मा और बाबा। ये लड़का गले भी हुआ गल है, तब लड़का हले पढ़ल लिखल रहले मम्मा बाबा जरूर कुछ दिन रहले गाँव में एक दो दिन, और घूर बिहान की करले घूरल जाले कहाँ शहर, शहर के हवा पानी लागल है। शहर जब घूरल जाले तखने अपन दादी के जाके की करो, वो अपन दादी के जाके पाँव पड़ू है, पाँव पड़ू है, पाँव पड़ू है मतलब हो गए बाबू गोड़ छुओ है ने? तो गोड़ा छुओ थी सब आदमी। हम इनके अपन संस्कृति है कि हम इन कहूँ जाइए चाहे कहूँ से आवो ये तो अपन से बड़ बुजुर्ग के पैर छुओ ये और ओकर से आशीर्वाद प्राप्त करू ये, है ने? तो यो है अपन दादी की छुलक गोड़, तखने अकर दादी एकदम कांदे जैसन भे गए, चित्रू भे गए, एकदम कांदे तरु भे गए। और कांदे तरु के साथ साथ एकरा को है कि जाओ बेटा निके सुखे रहियो लेकिन फिर से घुर आवे ले जो। तई छोड़ा सोचो है, अगर दादी जब कांदे लगो हो छोड़ा कंदन मुंह भे जा है। अगर दादी जे बोलकन बतियाइला कि जाओ बेटा निके सुखे रहियो लेकिन फिर घुर के अइहो से खातिर जो। अभी लड़का आता है और जाता है, आने जाने का मतलब ऐसा नहीं कि शहर जा रहा है और गांव आ रहा है। कहने का मतलब है बाबू कि एकर में ये लड़का दिमाग लगा रहा है पूरा, लेकिन ये लड़का समझ नहीं पा रहा है, समझे न पा रही छौड़ा कि हमर दादी कहलक त कहलक की बतिया, एकर माने की हो वो है, एकर जरूर न जरूर कुछ मतलब छुपल होता है ने। जैसे कि अगर दादी कहलकै कि जाओ बेटा निके सुखे रहिए लेकिन फिर घुर के अइहे से खातिर तो जो, यानी कि दादी हमरा ऐसा लपटुआ बात कहल कहलकै, यानी कि ऐसा उलझल बात कहल कहलकै हमरा दादी, है ने? ई लड़का सोच जावे सोच जाए लेकिन जस के तस कतनो सोचो ले एकरा समझ में ये बेन करू ले, बस सोचने भे गेलै। जैसे हम कोई फॉर्मूला बनैये गणित के क्वेश्चन और फॉर्मूला लगा देबै गलत त सही बतै की ना होतै, कतनो लगबै तो घुर घुर वह आंसर अयतै, घुर घुर वह अयतै, तो वह घुर घुर एकर दिमाग में वह आवले। अब ई लड़का गया कहाँ, शहर तो चल गए बाबू, शहर गले है और शहर गले अपन दोस्त यार के चक्कर में गले भुलाए कि दादी हमरा कह ले फिर आओ से। अब जब भुलाए जा है तो एकर दादी जी है अपन काम में, एकर दादी अपन गांव में बिजी और ई छौड़ जे है से अपन शहर में बिजी, दुइयो की भे गल थी बिजिए। अब जे है से एक दिन अकर दादी ई छौड़ा के यानी कि रबिया के की दबो है, सपना दबो है। और सपना ई तरू दबो है, रवि जे सपना देखो है, रवि सपना देखो है कि एकर दादी खूबे कोची है बीमार है, खूब बीमार है। और अकर दादी एकरा सपना में कह रहा है कि आए बेटा शहर जाके हमरा भूल गए की रे, तो अभी गाँव कभी ना आए की बेटा। ई लड़का तखने अचक बचाल उठ जाता है ने? और उठो है से छोड़ा के नींदे न लागे, उठो से नींद ना लागे, हो बिहान हो बिहान हो बिहान, भले बिहान भवे खले त भले बिहान। ई छौड़ा जे है रबिया से अपन मैया के पास जुड़ गले, कका जुड़ गले अपन माय बाप के पास, और अपन माय बाप के पास जाए के और ई बतिया को है कि हम कहाँ जीबो, दादी जुगुर जीबो, हम कहाँ जीबो, अपन गांव जीबो, है ने? ताकर बप्पा को है क्या रे तुम पगला उगला गया है क्या, तुम गांव जाएगा वहां जाकर अपना जीवन सड़ाएगा, क्या है उस गांव में? तो छौड़ा को है तखने वो आए हो तोहिन जैसन आदमी, बुद्धिमान आदमी वह गांव में पढ़ लिख के इतना बड़ा आदमी बन गए, है ना? कि इतना बड़ा आदमी बन गए पढ़ लिख के, इतना दूर पहुंच गए। ठीक कहे हैं बाप, वो गांव आजो वैसने के वैसने है जैसन 100 साल पहले हले, ओकर में कोई सुधार नहीं भेले, काहे कि तोहिन आज तक, तोहिन जैसन आदमी आज तक ओकरा सुधारे के प्रयास नहीं कर ले हथी, ठीक है? ओकर बाद अकर बप्पा को देख बाबू हिये काम धंधा पकड़ ले शहर में और हिये रह, वहाँ गांव में जाके अपन सेवा करके कोई फायदा ना है। ये छोड़ा को है कि देख बाजी हमर जे काम है, हमर जे पढ़ाई है, वो हम एग्रीकल्चर कर लिए, और एग्रीकल्चर के काम गांव ग्राम में रहो है, देहात में रहो है, हमारे इस शहर में कोई काम ना है। अगर पापा को देख बेटा तो हिये काम कर, हिये पकड़ के तो रह जो। ये लड़का कहता है कि हम हिया ना रहबो, हम जीबो कहाँ, अपन गांव जीबो और अपन खेत बाड़ी में हम की करबो, काम करबो और हुमे मम्मा संगे रहबो। अगर मैया तकर बात कोय यार रे छोड़ा तोरा निशा लागल उनकी रे, तखने ई की कोय बाबू, तखने कोय कि हाँ माय हमरा निशा लाग गेल हो, और उ निशा कौन चीज के हो, सोंध माटी के हो, और उ निशा में हम मताए गेल ही हो, हमरा कुछ समझ में ना आयल। अकर मैया बापा कतनो मना करो थी, छौड़ा एकदम रातिये सब बांध के राख ले रे, उठो यार सीधे गाड़ी पकड़ के कहाँ चल जाए, दादी घर। कहाँ चल जाए, दादी घर। दादी घर जब पहुंचो है तो हो जाए वहाँ जीते जीते कुछ ही मछे अंधार, यानी कि अंधार भई जाए। अकर दादी जब अकरा दखो है तकर दादी तखनो कांदो है ना, अकर दादी तखनो कांदो है। जैसे ना है ये कहावत कि माँ तब भी रोटी खा, सॉरी माँ तब भी रोती थी जब बेटा रोटी नहीं खाता था, और माँ आज भी रो रही है जब बेटा रोटी नहीं खिला रहा है। ठीक वह बतिया भय गले बाबू, जखने छोड़ा जाले शहर तखनो अकर दादी कांदोले, अरे छोड़ा शहर से आल है ताबो कांद रहा। बस फर्क इतने है, तखने दुख के खुशी में का दुखी से कांदोले और अभी खुशी से कांदो है। तो बात है ही कि जब ही लड़का अपन घर दादी घर पहुंच जाए, यानी कि अपन गांव वाला घर पहुंचो है, तो मछंधार भेजा, यानी कि अंधरा भे गेले, बेरिया डूब गेले, तकर दादी देखो है कि बेरी और को है कि बेरिया डूबल मेहमान और बेरिया डूबल पानी अगर झट से ना आ तो तुरते वो पानी और मेहमान ना जाए, है ना। अगर दादी के आस लग जाए कि छौड़ा आल है तो रात भर जरूर रहते, खुशी से बेचारी कांदो लागू है बाबू, और ओकर दादी ये पता ना रहे कि छौड़ा अब हिये रहे लाल है ना। अब की बाबू है कि जैसे गैला हुआ घर अपन रहे लगले वह मटिया घरा में और अपन खेतबाड़ी काम देखो लगले, तो जे तरु हमीन शहर में रहो ये तो हमीन अंदर ये काम आ जाए कि अंदरे उठ के घूरे के चारों तरफ, जकरा मॉर्निंग वॉक कहल जाए, है ना, अंदरे अंदरे घूर के घूरो थी सब आदमी एने ओने। तो छौड़ा खला दतिया उला लागल ने अंदरे उठले सबसे गाँव वो घूरे के शुरू कर देलकै। की कहलकै, सबसे गाँव घूरे के शुरू कर देलक। अब गाँव जब घूरो है बाबू तब देखो कि एक आदमी थूकले चलो चारों दने चलो घूरू थू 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 कर ले चलो, है ने। तब पूछो बाप रे बाप ई की कर ले भाई, तो वो दमिया की कोहे बाबू ई धाना खाता में रोग लाग गेल है, कुछ लाग गेल है, रोग लाग गेल है, से वह चीजवा हम खत्म करे ले चाहो, ई तू करले भाग जीते। तो कह रे बाप हम पढ़लू तब बेकारे, अगर सब चीज के इलाज यह तो रूम है तो हम पढ़लिए कहीं, है ने। ओकर बाद कोची हो वो है कि वो ओकरा कोई देख भाई ब्लॉक जो और ब्लॉक से जाके अगर दवाई मिलू है दवाइया लाइन के खत्म छीट दियो, कि हो तो सब रोग पाप बिला जेतो। ठीक इसी प्रकार से संझिया में की करो है, आदमी बैठबो है समझाए देबो है और ब्लॉक जाके दवाई आनि के खत्म छिटा देबो है। खत्म तब छिटा देबो तो कोची भे जाए, ओकर रोग पाप बिला सब हुए खत्म हो जाए, है ना। यानी कि रोग पाप जो भी था क्या होता है, बिलाया जाता है। बिलाना मतलब खत्म हो जाना, है ना, खत्म हो गया। उसके बाद क्या होता है कि कुछ दिन के बाद एक दिन रतिया घर में सुतल हलै, है ना, रतिया के की गेलै वो सुतल है, अचानक ओकर नींद खुलि जाए, अचानक नींद खुलि गेलै। अब अचानक जब नींद खुलि गेलै तो नींदिया खुलला के बाद की वो है कि कहीं वो दूर से, है ना, बहुत दूर से एकदम सुरीला आवाज में गीत के सुनाए दे, है ना, सुरीला आवाज मतलब मीठा आवाज में। रतिया में तो कोई बोलतो तो मीठ सुने तो बोलतो है ना, तो बोलो ले तो मीठा आवाज में ओकर बोली गीत सुने ले तो जने जने से गीतिया आवो ले ने, जैसे देख ले बोर्डवा में कटी जने जने से गीतिया, मान ले कि रवि घर लगई, रवि घर ही लगे और गीतिया हियाँ से सुना दे ले, रविया हियाँ सुन ले नहीं गीत गार ले, तो वो गीतिया जने जने से आवो ले तने वनवैत चल गए। वनवैत कहने का मतलब है कि सुनते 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 चल गए जहाँ से गीतिया गा बोलती है ना। तो जाके देखो है कि पाहन के एक बड़ पाहन के डिंडा है, यानी कि ओकर घर में ओकर बड़की पुतहिया जेल है, बड़की पुतह के बाल सब के ले बाल छितरायल है और वो ओझा सब की करल थी, ओकरा ओझा सब झाड़ल थी, झाड़ फूक करल थी, है ना, की करल थी, झाड़ फूक करल थी, ओकरा ओझा सब की करल थी, झाड़ल थी। और बोल थी झाड़ते झाड़ते बाबू की बोल थी, भागबेन ना बोल, भागबेन ना बोल, और एक बेंत के लकड़ी एकदम लप लप बोल थी कि मारबो अब ना भागबेन, मारबो अब ना भागबो, है ना। तब देख ललके रवि देखो है तो पहान के कन्हैया यानी कि पहनाइन के वो पूछो है कि पूछो है ना, पूछो है कि काकी एकरा की भेलो, तो पहनाइन की को है कि एकरा की पकड़ ले, भूत, भूत पकड़ल है ना, कि एकरा की चढ़ गेल है, भूत पकड़ल है बाबू। रात के की करो ई आव खा बोलो, रात के की करो आव खा बोलो है, आव खाव कहे के मतलब है बाबू औरी बोरी बोलो, है ना, आव खा बोलो है, सेहे चीजवा हमने भागवे के उपाय कर रही है ना। अब की करो है कि रवि पाहन के पुतहिया के जाके की करो है, वो हाथा छुई देखो है, वो बेचारी बोखार के चलते उतना हारफो हले और बोखरिया से एकदम मताल तुर लागल धैर के ऐसे एकदम धुना हले, या खूब ओकर तर ऊपर होबो हले। अब ने ओकरा की करल थी, सब मोड़ा देते थी झाड़ के खाली, है ना, की करल थी। अब देख बाबू ककरो बीमारी पकड़ ले है, मान लीजिए किडनी फैल है, मान ले कि किडनी फैल है और ओकरा हम झाड़ फूक करबै तो वो बेस होतै, वो बेस कहियो न होतै, ओकरा की करे पड़तै, किडनी चेंज करे होतै, है ना। त एकरा जे बेचारी हले से बोखार हले, की हले एकरा बुखार हले और बुखार के साथ साथ एकरा धैर के एकदम झाड़ लेती, पूरा झाड़ लेती, या एकरा मोरा देते थी झाड़ते झाड़ते। लेकिन रवि हुमा जा है वो छुई के देखो है कि एकरा की है बोखार है, तो पहनाइन के को है कि काकी जे झाड़ फूक करे खलो से तत कराए लली। अब तनी झलफले उठ के एकरा कल कहाँ लेके चला हॉस्पिटल, ना हो तो हम संगे चलबो काकी अकर इलाज कराए दे, है ना। अरे इतना बतिया कह के और जो है रवि कहाँ आवोले, अपन घर आवोले बाबू घूरल, अपन घर जब वो घूरल आवोले तो घर आवोले उस समय की भेजा है सूर्योदय हो जाए, क्या हो जाता है सूर्योदय, है ना। सूर्योदय माने की हुआ है बिहान, बिहान भेजा है। तखने जब आवो है वो एते तो बिहान भेजा झलफल भेजा है। तखने एक पड़ो है बड़की नदी, कौन नदी पड़ो है बड़की नदी, कि बड़की नदी में बड़की नदी के पनिया के ये है आवेश में। तखने ही छोड़ा समझ में आवो रबिया के कि शायद हमर दादी जे बतिया कहले ले कि जो बेटा निके सुखे रहियो लेकिन फिर घूर के आवेले जो, शायद यकर मतलब यह चीजबा के यह खातिर हमर दादी की कहले हकुल है हमरा, हमर दादी ठीक कहले कि बेटा तोरा ई गांव के यानी कि तुमको तुम्हारी इस गांव को बड़ी आवश्यकता है, यानी कि ये गांव के तोर बड़ी आवश्यकता है, तो ये भी बड़ी चीज यहाँ की हो जीते सुधार हो जीते बेटा। यह आवेश में आए के आरी की करो है कसम खाए। की खा है? कसम खा है। लेकिन पनिया उठा लो हाथा में, इतना उठा लो पनिया ऐसे और कसम खाए लो है कि आज के बाद ये गांव हम छोड़ के नहीं जीवे, है ने। और ये तरु रवि इस अंधविश्वास के तोड़े प्रयास कर ले है। रवि के आंख में एक चमक रो है, वो रो है खुशी के चमक, वो रो है जीत के चमक। कि रवि सोचो है कि लाइफ में हम कुछ कर लो चाहे नहीं, दू चीज कर लो, जीते जी एक आदमी के हम बचा दलो, दोसर चीज कि वो गांव के की करलकै, सुधार दलकै। सुधार दलकै काहे कि वो गांव वैसने बर्बाद हो जतलै। काहे वो गांव में कौन चीज भे गेलै, धाने में पकड़ ले ले बीमारी। अगर वो दवाई हुआ ना करते तो थूकले कुछ हुआ है आजकल, थूकले सब आदमी एक टोकरी थूक देते रोज, तब थूकले बीमारी तीमारी दूर ना होवे। वो जाए के ब्लॉक से दवाई दबेलकै, वो दवाइया से की भे गेलै, सब बीमारी मिट गेलै, यानी कि खत्म भे गेलै, है ने। तो ई तरु रवि जे है से दो चीज को, यानी कि दो चीज के की करो है, बड़ी व्यस्त रू संभाल लो है गाँव। एगो बीमारी के खत्म कर दो है, दोसर कि वो औरत पहनाइन के जे पुतौ हलै ओकरा वजह सब झाड़ के एकदम कंप्लीट मोरा देते, अगर में कोई डाउट न है कि ओकरा जिंदा रह देती। एक आदमी के सोच ले कि जकरा बुखार पकड़ ले मलेरिया टाइफाइड, ओकरा जीवन भर झाड़ते रहेंगे तो बुखार खत्म होते? कहियो कहियो बुखार खत्म होवेला ना है। वो बुखार खातिर को चीज है, दवाई है। वो दवाई के की करे पड़ो है, खाए पड़ो। अब जे मंत्र देते हमार शरीर में वो वजह सब, वो मंत्र से हमार बीमारी ठीक हो जते। यानी कि जे हमार बीमारी हमार शरीर में खून के कमी, वो मंत्र देते खून बढ़ जते शरीर में, ऐसा ना होवे, है ने। ये अंधविश्वास था, ये अंधविश्वास ये की करो, वो खंडन करो है। तो एकर में दो चीज इंपॉर्टेंट है, दो चीज महत्वपूर्ण है। वो है कि रवि दो चीज करो है, पहला वो जैनी के जान बचुओ है, दूसर के गांव में जे किसान सबके फसल होवे बर्बाद हो जितले, वो फसल के बर्बाद होवे से की करो है, बचा लो है। और दोसर चीज है कि वो जैनी के जान, यानी कि पहनाइन के पुतौ जे है बड़की पुतहिया, ओकर जान यानी कि ओकरा मरे से की करो है, बतबो है ने, बचबो है। तो दोस्तों हमर वीडियो अगर बढ़िया लागल हो तो सब्सक्राइब कर दियो चैनल के, और तोहिन के बीच लगातार ही रकम वीडियो जीते रहतो। और कहीं भी कोई दिक्कत होते तो कमेंट बॉक्स में जरूर कमेंट करबे। हम अगला क्लास चासा कहानी लेके है ना, चासा कहानी। अगर तोहिन के बीच ई लेक्चर से कंप्लीट हो जितो तब तो ठीक हो, और नहीं तो हमरा 1 बजे कमेंट करके जरूर बतैयो, हम किताब भी संगे संग पढ़ाते है ना, ताकि कोई दिक्कत ना होवे। कबो कबो हम क्वेश्चन भी करा दें, ठीक है। Thank you.